त राम राम का संगवारी, त कैसे आप मन? मैं उम्मीद करता हूँ कतई बढ़िया हो आप मन। आज हमर टॉपिक कुछ बढ़िया वाला होने वाला है। हमर पास में आज हे एक ठन जादुई माचिस। अगर कुछ भी होथे, अगर कुछ गड़बड़ी होथे ना घर में, काला जादू टाइप से, त ये माचिस जल जथे, ठीक है ना? लेकिन एकर लिए एक ठन मंत्र है। का मंत्र है आप मन ला पता है? अभी बतात हूँ, सब्सक्राइब करो। देखो, सब्सक्राइब करो बोले से जल गे, ठीक है ना? सब्सक्राइब कर दो आप मन ह, हमन एकर काला जादू के मंत्र बतात हन। आप मन भी एला घर में ट्राई मत करहू, काला जादू होही त डर्रा जाहू आप मन काबर की, ठीक है ना? तो चलो वीडियो ला चालू करथन। आज जैसे कि संगवारी हो, मैं अभी आप मन ला बता हूँ कि हमर एक्सपेरिमेंट का है, ठीक है ना? काला जादू पता करे के ट्रिक, ठीक है ना? काला जादू वाला जादू कुछ नहीं होय। ये हमर पास में एक ठो लिक्विड, सीक्रेट लिक्विड। आप मन ला पता है सीक्रेट लिक्विड का हरे? नहीं पता है का? अरे सल्फ्यूरिक एसिड जी। अउ हमर पास में नॉर्मल माचिस ये दे, ठीक है ना? हमन ह एला एमा डालबो, ये कुछ इस टाइप से, ठीक है ना? अब आप मन देखो, ये देखो, सब्सक्राइब करो बोल दिस माचिस, ठीक है ना? का बोल दिस? सब्सक्राइब करो। त ये तो हरे जी ट्रिक जी। सल्फ्यूरिक एसिड में ना भाई माचिस ला कुछ इस टाइप से डालो बस, अउ माचिस जल जाथे, ठीक है ना? आप मन ला एक घाव करके दिखात हूँ, रुक जाओ। हमन तीन चार माचिस के साथ एक साथ करथन, चलो। ये हमर ये माचिस, और बस इसको कुछ इस टाइप से डिप करो, और ये ठीक है ना, आप मन देख सकत हो काला जादू पता करे के ट्रिक। तो ये हरे हमर मन के काला जादू पता करे के ट्रिक। तो आप मन ला कैसे लगिस वीडियो ह, कमेंट करके जरूर बता दू, अउ वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, अउ अपन दोस्त मन ला तको शेयर कर दो, ताकि उहू मन जाने ना जी। आपे मन बस काबर जानहू, उहू मन ला बताओ कि कुछ ऐसे भी हो सकथे का, है ना? तो चलो मिलते हैं अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ महतारी।